अनुभव बताओ जेल के। मोर बर तो तीरिथ बरत हे बाबू जेल ह। सनातन धर्म के हिसाब से भगवान कृष्ण के जन्म स्थली हे, अउ मोर हिसाब से मोर पुरखा मन भारत माता के आजादी बर जेल यात्रा करे हे। जी। राजनीतिक षड्यंत्र का होथे, ये बात ल मोला लगथे मीडिया जगत से बेहतर कोई जान नहीं सके। जी। 2 साल बाद, 1.5 साल बाद गिरफ्तारी होत कोई घटनाक्रम के बाद, तो ये राजनीतिक षड्यंत्र नो हे। प्रक्रिया होथे, पहिली नोटिस भेजथे, तेकर बाद फरार घोषित करथे, तेकर बाद ओला खोज के अरेस्ट करे जाथे। अचानक 1.5-2 साल बाद छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन, छत्तीसगढ़ के सरकार ल सुरता आगे कि अरे, मास्टरमाइंड रहे, किंग पिन रहे अमित बघेल, डॉक्टर अजय यादव, दिनेश वर्मा अभी तक खुला किंजरत हे। माननीय उच्चतम न्यायालय ह बहुत ही स्पष्ट तौर से ओकर वर्डिक्ट हे, कोई सबूत नहीं हे जेन आरोप लगाए गे हे। ये सरकार के मुंह में करारा तमाचा नो हे। अपन पुरखा के अपमान ला लोकतांत्रिक ढंग से उजागर करना, अपन छत्तीसगढ़ मतारी, पूरा विश्व में भारत ही ऐसे देश हे जेला माता के दर्जा हे, पूरा भारत देश में ऐसे एक प्रदेश हे जेला महतारी के दर्जा हे, छत्तीसगढ़ महतारी। वो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूट जथे एकर मन के नाक के नीचे में, अउ एमन लाज अउ शरम तक नहीं लगे। अपराधी ला खोजे के बजाय हमन ला जेल में पठोवत हे। तो वो भुइयां मोर बर तो बहुत पुण्य अउ पावन भुइयां हे। वो भुइयां ल पैलगी करे खातिर मैं गे हंव। अउ मोर पुरखा मन के साथ में साक्षात्कार होय, भारत माता के आजादी के दीवाना मन जेल में यातना भोगे, फांसी में झूले हे। हमन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बुता करत हन। तो जब एक क्रांतिकारी दूसर क्रांतिकारी के साथ में जब साक्षात्कार होथे, तो 7 महीना 17 दिन का सात जनम भी कम पड़ जाथे। तो हमर देश के प्रधानमंत्री जब एक महिला के खिलाफ में ट्रोल करथे, तौहीन करथे। तौहीन करथे, दीदी ओ दीदी किथे, कतका लाख के गर्लफ्रेंड? 50 लाख के गर्लफ्रेंड, हाँ? 50 करोड़ के गर्लफ्रेंड। प्रधानमंत्री के मुंह से शब्द हेट स्पीच नो हे, ये मधुर वाणी, ये अच्छा शब्द हे। महिला विरोधी ये भारतीय जनता पार्टी सब दिन महिला विरोधी रहे। नमस्कार, जोहार, मैं गुलशन और आप देखत हो सीजी नेटवर्क। हमर साथ में अबे वो कोई परिचय के मोहताज नहीं, आज पूरा छत्तीसगढ़ और पूरा देश जानथे। विगत 7 महीना से जेल में रहिस हे, हेट स्पीच के मामला में और दूसर बलौदा बाजार के मामला में। जेल में 7 महीना रहे के बाद भी बहुत सारा ऐसे छत्तीसगढ़ में ऐसे बड़े बड़े घटनाक्रम देखे बर मिले हे। लेकिन वो सारा बात ला थोड़ा सा छोड़ते हुए पहले हम अमित बघेल जी से बात करे के कोशिश करथन, वो जेल के जो अनुभव रहिस हे, ओला बात करथन। सबसे पहले तो जोहार हे, आपला स्वागत हे चैनल में। जोहार छत्तीसगढ़। अनुभव बताओ जेल के। मोर बर तो तीरिथ बरत हे बाबू जेल ह। सनातन धर्म के हिसाब से भगवान कृष्ण के जन्म स्थली हे, अउ मोर हिसाब से मोर पुरखा मन भारत माता के आजादी बर जेल यात्रा करे हे। तो वो भुइयां मोर बर तो बहुत पुण्य अउ पावन भुइयां हे। वो भुइयां ल पैलगी करे खातिर मैं गे हंव। अउ मोर पुरखा मन के साथ में साक्षात्कार होय, भारत माता के आजादी के दीवाना मन जेल में यातना भोगे, फांसी में झूले हे। हमन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बुता करत हन। तो जब एक क्रांतिकारी दूसर क्रांतिकारी के साथ में जब साक्षात्कार होथे, तो 7 महीना 17 दिन का सात जनम भी कम पड़ जाथे। तो ये अनुभव मोर बर आराम करे के अनुभव रहिस हे, चिंतन मनन करे के अनुभव रहिस हे, पूरा रचना करे के अनुभव रहिस हे कि आने वाला समय में छत्तीसगढ़ के राजनीति कौन रास्ता में रेंगही। ये सारा विषय में चिंतन होए हे, मनन होए हे, मंथन होए हे अउ पुरखा मन के साथ में साक्षात्कार होए हे। काली जब हम जेल के बाहर रहेन आपके इंटरव्यू करे बर, बातचीत करे बर, तो भारी भीड़ रहिस हे और भीड़ के साथ वो जो सेनानी मन रहिस हे, क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जो कार्यकर्ता मन रहिस हे, ओकर मन के जो नारा लगत रहिस हे, मतलब बहुत मोटिवेशन टाइप के, जैसे ढिला गे, ढिला गे, भगवा ढिला गे, जेल के ताला टूट गे, अमित बघेल छूट गे, अइसन बड़े बड़े नारा के साथ, बहुत उत्साह के साथ मन आपके इंतजार करत रहिस हे। कैसे देखथो ये छत्तीसगढ़ी क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के विकास के नजरिया कौन से तरफ जाथे, कौन रास्ता मा रेंगत हे? 2028 के रास्ता में रेंग ले हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी 2028 में छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाए के रास्ता में निकल गए हे। और ये बात बहुत भीड़ आए तो भीड़ कहि के संगठन के सेनानी मन के अपमान करना ठीक नहीं है। एमन सब मयारू के, जिन मन मया में आए हैं। मैं अतेक भीड़ का बोलना चाहिए, मैं कल एकदम बढ़िया अमित बघेल जी से मुलाकात अतेक छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन आए हैं। भीड़ शब्द के उपयोग अपमानजनक है। जी, माफी चाहता हूँ मैं। मोर बहिनी भाई मन बर, ओमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी हैं, ओमन मया के कारण आए हैं, अपन भाई ला देखे बर आए हैं। जेन मन मोला कका मानथे, अपन कका ल देखे बर आए, जेन मन अपन बड़े भैया मानथे, तेन मन अपन बड़े भैया ल देखे बर आए, जेन मन छोटे भाई मानथे, तेन मन अपन छोटे भाई ल देखे बर आए हैं। ये भीड़ में, भीड़ भाजपा और कांग्रेस में होथे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी में नहीं होवय। और उत्साह तो है, जब एक सेनानी जेल से बाहिर आथे, तो ओकर स्वागत कैसे करे जाथे, हमर संगठन के संस्कार के अंदर में है। और मोर सही नानकिन सेनानी ला अतेक मया और दुलार पूरा प्रदेश भर के संगठन के सेनानी मन दीन, बहिनी भाई मन दीन, पूरा छत्तीसगढ़िया समाज दीस। मैं ओकर मन बर आभार व्यक्त करत हूँ। धन्यवाद शब्द एकर मन बर बहुत छोटे हे, मया के कोई धन्यवाद नहीं हो सके। मया के बदला मया होथे। तो मोरो डहार ले मन ला मया हे, दुलार हे, मोर मया पहुँचे, दुलार पहुँचे। पानी गिरत म घलोक अतना संख्या में जो सेनानी मन रहिस हे, हम भी खुद जब इंटरव्यू करे बर, साक्षात करे बर आपके पास जाए के कोशिश करेन तो वो पॉसिबल नहीं हो पाइस। जूता बढ़िया नवा नवा पहिरे रहों मैं, हाँ, मिलूँ भैया से करके, फोटो खिंचाऊँ करके, करिया होगे तो आज फिर से नवा करिया जूता खरीदों, बार बार इंटरव्यू मत करके। अच्छा, एक सवाल है, आपके पर जो हेट स्पीच के आरोप लगिस, लगभग देश में 14 ठन जो केस होइस, मोला ये समझ नहीं, कंफ्यूजन अभी तक है। बलौदा बाजार की घटना तो बहुत पहली घटना रहिस हे, फिर भी बलौदा बाजार की घटना के आरोप आपके ऊपर लगिस हे। बहुत सारा लोग मन हा बलौदा बाजार के या संबंधित जो सतनामी समाज के लोग हैं या और भी जगह, मतलब जतना झन वो आंदोलन में कुछ कुछ होइस, ओमन भी बहुत झन जेल गिस, पर ओमन वो टाइम जेल गे रहिस हे, ओमन वो समय गिरफ्तार करे गए रहिस हे। पर ये समय मोला ये समझ में नहीं है, कंफ्यूजन में अब तक हूँ। कंफ्यूजन एकदम दूरिया कर लो, तुमन मीडिया ला संचालित करत हव। जी। राजनीतिक षड्यंत्र का होथे, ये बात ला मोला लगथे मीडिया जगत से बेहतर कोई जान नहीं सके। जी। 2 साल बाद, 1.5 साल बाद गिरफ्तारी होत कोई घटनाक्रम के बाद, तो ये राजनीतिक षड्यंत्र नो है। प्रक्रिया होथे, पहले नोटिस भेजथे, तेकर बाद फरार घोषित करथे, तेकर बाद ओला खोज के अरेस्ट करे जाथे। अचानक 1.5-2 साल बाद छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन, छत्तीसगढ़ के सरकार ला सुरता आगे कि अरे, मास्टरमाइंड रहे, किंग पिन रहे, अमित बघेल, डॉक्टर अजय यादव, दिनेश वर्मा अभी तक खुला किंजरत हे। इंतजार करत रहिस। माने 1.5-2 साल तक अगोरा करत रहिस हे। माननीय अदालत के समक्ष ये पूरा केस रहे, ये विषय में बहुत ज़्यादा कहना उचित नहीं है। माननीय न्यायालय के ऊपर पूरा भरोसा है। माननीय न्यायालय में हमन पाक साफ बाहिर आबो अउ हमर संग में न्याय होही। रही बात हेट स्पीच के, हेट स्पीच काला कहिथे? जो आरोप लगत रहिस आप मन, जो हेट स्पीच हमर देश के प्रधानमंत्री जब एक महिला के खिलाफ में ट्रोल करथे, तौहीन करथे। तौहीन करथे, दीदी ओ दीदी किथे, कतका लाख के गर्लफ्रेंड? 50 लाख के गर्लफ्रेंड, हाँ? 50 करोड़ के गर्लफ्रेंड। प्रधानमंत्री के मुंह से शब्द हेट स्पीच नो है, ये मधुर वाणी है, ये अच्छा शब्द है। महिला विरोधी ये भारतीय जनता पार्टी सब दिन महिला विरोधी रहे, कभी सम्मान नहीं करे। अभी फिर एक महिला विरोधी चरित्र उजागर होए। नकटी में बेटी दमांद मन आहे, बेटी दमांद मन कब्जा करे। कौन बेटी अउ कौन दमांद हा अपन बाप के घर में, अपन ससुर के घर में अवैध कब्जा करथे? हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में, छत्तीसगढ़ के संस्कार में तो आज तक नहीं देखे कि कोनो बेटी अपन बाप के घर अवैध कब्जा करे है। सही बात। ये सरकार ला लाज नहीं लागे कि बेटी दमांद आधा से ज्यादा, तो बेटी दमांद मतलब फेंके डारे के का? एमन बेटी विरोधी हैं। जेन छत्तीसगढ़ महतारी के बेटी माता कौशल्या, ओकर बेटा राम भांचा छत्तीसगढ़ के, माता कौशल्या के अपमान करना। एक डहर राम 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 जपना, पराया माल अपना, मुंह में राम बगल में छुरी। हर गांव में नकटी, सम्मानपुर नकटी के भर बात नहीं है, छत्तीसगढ़ के हर गांव में दमांद पारा होथे। अउ दमांद बेटी ला बसाए जाथे गांव में। अगर नहीं जानत हो ये मन परंपरा ला तो पहले जान ले, अउ नहीं जाना सीख ले। अउ अगर कोनो नहीं सीखो सकत हे तो आ जाए छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर, सम्माननीय डॉक्टर अजय यादव जी, ओमन ला छत्तीसगढ़ के परंपरा, संस्कार, संस्कृति अउ सभ्यता पूरा पढ़ा दिही। पाठ कक्षा 1 से लेके कक्षा 12वीं तक अउ एमए, बीए, पीएचडी करना चाही त हमर डॉक्टर साहब करा दी, अगर नहीं जानत होही तो जान ले। जबान खोले से पहली सोचना नहीं है। अब मोला हेट स्पीच कथे। अपन पुरखा के अपमान ला लोकतांत्रिक ढंग से उजागर करना, अपन छत्तीसगढ़ महतारी, पूरा विश्व में भारत ही ऐसे देश है जेला माता के दर्जा है, पूरा भारत देश में ऐसे एक प्रदेश है जेला महतारी के दर्जा है, छत्तीसगढ़ महतारी। वो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूट जथे एकर मन के नाक के नीचे में, और एमन लाज और शर्म तक नहीं लगे। अपराधी ल खोजे के बजाय हमन ला जेल में पठोवत हे। कहाँ है जोड़ा जैतखाम ला काटने वाला अपराधी मन? कौन एकर पीछू षड्यंत्रकर्ता है? एकर साजिशकर्ता कौन है? मास्टरमाइंड कौन है? किंगपिन कौन है? एसआईटी गठित करें। एकर मन तो बड़े बड़े जांच एजेंसी है, भेजा छत्तीसगढ़ में, वो पूरा तफ्तीश करे, जानकारी हासिल करे, ओकर बाद बतावय पूरा देश प्रदेश के जनता ला। कभी कोनो किंगपिन हो जाथे, कभी कोनो किंगपिन हो जाथे। अभी मैं किंगपिन, डॉक्टर अजय यादव जी किंगपिन। कौन सा चरित्र है ये? माननीय उच्चतम न्यायालय है, बहुत ही स्पष्ट तौर से ओकर वर्डिक्ट है, कोई सबूत नहीं है जेन आरोप लगाए गए है। ये सरकार के मुंह में करारा तमाचा नो है। ये असंवैधानिक, असंसदीय, असंवेदनशील सरकार, एला कोई लेना देना नहीं। एला चंदा चोरी में मजा आथे, विधायक चोरी में मजा आथे, सांसद चोरी में मजा आथे, पार्टी चोरी में मजा आथे, ओकर बाद तहन कोयला चोरी, लोहा चोरी, जंगल चोरी, अउ ये सब चोरी के ले पेट नहीं भरिच, तब देश के युवा जेन आने वाला देश के भविष्य है, तेकर भविष्य के चोरी करत हे, ओकर सपना के चोरी करत हे, पेपर लीक होवत हे। एक घांव, दू घांव, तीन घांव, चार घांव, एकर शासन काल में के घांव पेपर लीक हो हे, जरा पता करो। तो ये अनजाने में करे हुए घटनाक्रम नो हे, ये जानबूझ के करे हुए काम हे। ये मन ह पेपर निकाल के पैसा में बेचवावत हे, सीट ला बेचत हे, अउ जेन सिरतोन में मेहनत करत हे ये देश के युवा मन, तेकर मन के भविष्य ला खराब करे के, बर्बाद करे के काम करत हे। अउ एला देश के जनता बहुत ठीक से देखत हे, वक्त के इंतजार हे। बड़े बड़े सूरमा मन जमींदोज हो गए हे, धूल चांटे ल धर ली, एमन कोन खेत के मुरई हे। हमर ललित भैया एक शानदार शेर कहिथे, सुरता आगे मोला अनायास अभिच्चे। अब एकरे मन बर, अच्छा। ये जतका बड़े बड़े षड्यंत्रकारी मन राजनीति ला धंधा बना के रखे हुए हे, तेकर मन बर लिखे हे, हवाई जहाज में चढ़े ऐसे, हवाई जहाज में चढ़े कि ऐसे हम ही हैं खुदा नहीं, हवाई जहाज में चढ़े ऐसे कि हम ही हैं खुदा नहीं, और हवाई जहाज से गिरे तो हड्डियों तक का भी पता नहीं। जेन दिन एमन पद से उतरही, कुर्सी से उतरही, अउ देश के जनता खींच के उतारही एमन ला गद्दी से। ये देश के इतिहास उठा के देख लो, बड़े बड़े सूरमा मन ला धुर्रा धुंगिया चटा दीच। देश के जनता जब तक चुप हे, तब तक चुप हे। देश के जनता अपन आपा जेन दिन खो दिही, वो दिन आ गे, शुरू हो गे। अउ देश के भविष्य के साथ खिलवाड़ बर्दाश्त नहीं किया जाए। अच्छा, अभी आप जो है नीट एग्ज़ाम के बारे में बोलत रहो, तो और आज ही मैं एक वीडियो देखत रहो इंस्टाग्राम में, एक दीदी हवय, वो इनेश कुमार के बारे में बात कर रही थी। यानी इनेश कुमार वो हवय जो छत्तीसगढ़ से वहाँ जाके वो प्रोटेस्ट में बैठिस हे, लगभग 20 दिन भूख हड़ताल करिस हे, बातचीत घलोक नहीं रहिस, मौन रहिस हे। तो वो कहत रहिस कि यहाँ के सरकार ओकर सुध घलोक नहीं लिस हे, छत्तीसगढ़ से वहाँ पर वो गे हे तब बोले, और हॉस्पिटलाइज हो गए अभी वो, जैसे सोनम वांगचुक अभी हॉस्पिटलाइज हवय। जेन ह महुरा दिही तेन अस्पताल लेगही, अभी तक नहीं सुने मैं ह। जेन हत्या करही, माने चाकू ल पेट में भोंक दिही तहन ओला धर के अस्पताल लेगही। जेन जहर पियाही तेने ओला अस्पताल में इलाज कराए बर लेगही। ये स्थिति काकर सेती निर्मित होए हे? अउ छत्तीसगढ़ के मन ला, छत्तीसगढ़ ला ते मन मनखेच नहीं माने गए। जय श्री राम। ठीक है, चलत हे, चल। चलो, बोलते रहो, बोलते रहो। भैया, ये इनेश कुमार के बारे में बात कर रहे थे हम ना। छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़िया मन ला केंद्र सरकार अउ राज्य सरकार मनखेच नहीं समझे। हमन तो कीरा तान, माहुर अन माहुर। माहुर कीरा। हमन ला इसने समझथे मन, भूसड़ी आन। माने एकदम गए बीते समझते हैं हमर मन के। का मैं पूछना चाहत हूँ चैनल के माध्यम से आपके, छत्तीसगढ़ भारत देश के हिस्सा आय कि नो हे? भारत देश के संविधान छत्तीसगढ़ पर लागू होथे कि नहीं होवे? एक लइका छत्तीसगढ़ से गे हे, उहू बैठे हे, ओकर कोई सुध लेने वाला नहीं है, काबर वो छत्तीसगढ़ से है। और एकर ऊपर हो, जेन नोनी बाबू मन बछरन बछर नीट परीक्षा के तैयारी में भिड़े हैं और ओमन अपन परीक्षा, सही तरीका से परीक्षा, ईमानदार परीक्षा करवाए बर लोकतांत्रिक आंदोलन करत हे, वो लइका मन के मुड़ में लाठी भांजत सरकार, पीटत पाटत सरकार। समझ से परे, ये कौन मन हिटलर के औलाद हैं, जिन मन छत्तीसगढ़ के भविष्य के साथ में लाठी चार्ज करत हे? का सिर्फ ये देश के बड़े आदमी के लइका मन ही डॉक्टर और इंजीनियर बनही? हमर सही नानकन गरीबहा मन के घर के लइका मन अपन बुद्धिमत्ता के दम में, अपन ताकत के दम में, अपन मेहनत के दम में डॉक्टर इंजीनियर नहीं बन सके? का हमरो लइका मन अब परीक्षा के पेपर ला बिसा करके एग्जाम सेंटर में बैठी? मैं करोड़ों करोड़ देशवासी मन ला पैलगी करत हौं, ये दंभी सरकार न हमर लोग लइका मन के भविष्य के चिंता करने वाला है, ये मन ला सिर्फ एके चिंता है, ये देश के धन संपदा ला कैसे सिरवाए जाए, कैसे खोखला करे जाए और यहाँ लोकतंत्र के बजाय राजतंत्र स्थापित करे जाए। ये देश ला एमन लोकतंत्र से हटा के राजतंत्र करना चाहत हे, तानाशाह बन के तानाशाही करना चाहत हे। बाबा साहब भीमराव अंबेडकर जी के दिए हुए संविधान और ओकर संविधान में दिए हुए हमर लोकतांत्रिक अधिकार ला एमन कभू नंगा नहीं सके, ना हमन एमन ला संविधान ला बर्बाद करन दन, हमर लोकतंत्र के तांत्रिक अधिकार ला बर्बाद करन दन। एकर बर पूरा देश उमड़ही। और 2029 के लोकसभा के चुनाव में एकर मन के सुपड़ा साफ करे के काम भारत माता के बेटा बेटी मन करही। और ठीक 2028 के चुनाव में छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ए मन ला यहाँ से खेदार के दिल्ली खेदारे के काम करे जाए, दिल्ली भेजे के काम करे जाए। बहुत हो गए भाजपा और कांग्रेस। अब छत्तीसगढ़ियावादी सरकार छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला चाही, छत्तीसगढ़ ला चाही। अब बाट जोहत हे, छत्तीसगढ़ चुप रथे, शांति से देखथे। और जब परिवर्तन करना रथे, ते मन लौठी धर के रोड में जिंदाबाद मुर्दाबाद करत नहीं आवे। लोकतांत्रिक अधिकार के उपयोग करके खट ले बटन ला दबाथे, वो बता देथे, मैं तोर डहार हावों या तोर विरोध में हावों। ये हमर छत्तीसगढ़ के आम जनमानस हे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी हे। एमन किरिया खा ले हे, ना अब जंगल कटन दन, ना अवैधानिक रूप से उद्योग लगन दन, फर्जी ग्राम सभा के माध्यम से उद्योग लगन दन, फर्जी ग्राम सभा के माध्यम से न जंगल काटन दन, फर्जी ग्राम सभा के माध्यम से न लोहा चोरावन दन। ये छत्तीसगढ़ तय कर ले। एक आखिरी सवाल, जेल में रहे तो ये बाकी जो ये 7-8 महीना के दौरान जो चीज होए ओकर से आप वाकिफ हो? बहुत सारा घटना ऐसे और होए हे। समाचार पत्रिका के माध्यम से जतका समाचार पत्रिका में छपे, ओला रोज मोर अध्ययन रहा, मैं रोज पढ़ा हूँ। और बहुत कुछ मोर संज्ञान में है और बहुत कुछ जेन नहीं है। मोर संगठन के जेन केंद्रीय पदाधिकारी है, मोर जेन मार्गदर्शक मन है, जेन मन मोर हित चिंतक है, हमर संगठन ला लेकर के ओमन जेन चिंता करैया मन है, तेकर मन के एक बैठक लेकर के संपूर्ण विषय में विस्तृत चर्चा करके पूरा तैयारी करबो और लोकतांत्रिक आंदोलन, जोरदार लोकतांत्रिक आंदोलन के रूपरेखा तैयार करबो। और एकर माकूल जवाब छत्तीसगढ़ सरकार ला दे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। संगवारी हो, गोठ बात करेन अमित बघेल जी से। गोठ बात में आप मन ला का का सही लगिस, का का नहीं लगिस, अपन नीचे कमेंट सेक्शन में अपन सवाल भेज सकत हो, ताकि तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद।